हरमाणि प्रथमान्यः सन्नादेहनाकं महिमानः सजन्नेन्द्रपूर्वे शान्तिदेवाः ओम राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं विष्णुगणाय पूर्वहि सभे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो विष्णुगणो ददातु कुबेराय विष्णुगणाय महाराजाय नमः ओम स्वर्गि साम्राज्यं राज्यं स्वराज्यं भैराज्यं पार्वेष्टं राज्यं महाराज्यमादित्यमयं समन्तपरिहाये सहस्रभोमः सर्वभाविशान्ताधर्मराधं दिव्ये समुद्रपर्यन्तायां मेघलालिके ऋषभे देवासवासने देवां विश्वालक्षं दोरराजसमनमोहं विश्वरोवाहुरुलं समदनाद सत्ताहुभ्यं दामादिदां परत्रेभ्यः भूमि जनयं देवैकः ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ॐ कात्यायने च विद्महे कन्याकुमारिकाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बो प्रचोदयात् ॐ नागराजाय विद्महे देवीपुत्राय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात् ॐ जनकनन्दने च विद्महे रामप्रियाय च धीमहि तन्नो सीता प्रचोदयात् ॐ दाशरथाय विद्महे सीतावराय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे शेषसाहिने च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्ति च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् सेवन्तिकान्तकुलचन्द्रकवाटलं जय पुनः जगातिकरवीरसारमुदभय विलवप्रवाहरुचितमाञ्जिभिर्वापूजयामि जगदीश्वरमे कुचित्तं नानासुगन्धिपुष्पाणि खाकालधूपानि च पुष्पाञ्जलिर्मयारक्तं ग्रहाणां परमेश्वर सांगाय सपरिवाराय सांगाय सत्तिकाय सदानाय सर्वेभ्यो देवेभ्यः प्रधान देवेभ्यः मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि जगदीश्वरः भगवान् जी के नाम पर